उत्तर ओडिशा रे गत 24 घंटे बादल फटा वर्षा होईछि। केतेक स्थान रे अति प्रबल वर्षा रेकर्ड होइतबा बेले जनजीवन अस्तव्यस्त होई पड़िछि। तेबे राति 12टा सुधा साळंदी जलका बैतरणी रे बन्या आशंका एने जल संपद सर्वोच्च जंत्री दिलीप राउत सूचना दैछंती। से कहिछंती साळंदी जलका और बैतरणी रे बन्या आशंका करा जाउछि, हेले महानदी अवबाहिका रे बन्या आशंका नाही। बैतरणी पई चांदबाली, धामनगर, जाजपुर प्रभावित हेब। जलका पाई बस्ता और बालेश्वर सदर प्रभावित हेब। सेपटे स्थलभाग अतिक्रम कला गभीर अवपात। बंगोपसागर सृष्टि होइतबा गभीर अवपात दीघा निकटतर स्थलभाग अतिक्रम करिछि। वर्तमान यह पश्चिम उत्तर पश्चिम दिग को गति करिब। आसंता 24 घंटे उत्तर और अग्रसर हेब बोली पाणीपाग विभाग अनुमान करुछि। सेपटे बालेश्वर, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, मयूरभंज रे बन्या स्थिति गंभीर रही। लोक माने नाही नथिबा असुविधार सम्मुखीन होउछंती। बालेश्वर सदर कथा जदि आम आलोचना करिबा, बेक्याए पानी रे लोक माने जीवा आसिबा करुछंती। गाड़ी गुड़िक संपूर्ण बुड़ी जाइतबार चित्र मध्य सामना को आसुछि। ब्यूरो रिपोर्ट, दिनलिपि लाइव।